अथ श्री दुर्गा स्तोत्रम्। ओम नमो दिव्यै प्रकृत्यै च विधात्र्यै सततं नमः। कल्याण्यै कामदायै च वृद्ध्यै सिद्ध्यै नमो नमः। सच्चिदानन्दरूपिण्यै संसारारणयै नमः। पंचकृत्य विधात्र्यते भुवनेश्यै नमो नमः। सर्वाधिष्ठानरूपायै कूटस्थायै नमो नमः। अर्धमात्रार्थभूतायै हल्येखायै नमो नमः। ज्ञातं मयाखिलमिदं त्वयि सन्निविष्टम् तत्तोऽस्य सम्भवलयावपि मातरद्य। शक्तिश्च तेष करणे विततः प्रभावा ज्ञाताधुना सकललोकमयीति नूनम्। विस्तार्य सर्वमखिलं सदसद्विकारं सन्दर्शयस्य विकलं पुरुषाय काले। तत्त्वैश्च षोडशभिरेव च सप्तभिश्च भासीन्द्रजालमिव नः किल रञ्जनाय। न त्वामृते किमपि वस्तुगतं विभाति व्याप्येव सर्वमखिलं त्वमवस्थितासि। शक्तिं विना व्यवहृतो पुरुषोऽप्यशक्तो बंभण्यते जननि बुद्धिमता जनेन। प्रीणासि विश्वमखिलं सततं प्रभावै स्वेस्तेजसा च सकलं प्रकटीकरोषि। अस्त्येव देवि तरसा किल कल्पकाले को वेद देवि रचितं तव वैभवस्य। त्राता वयं जननि ते मधुकैटभाभ्याम् लोकाश्च ते सुवितताः खलु दर्शिता वै। नीताः सुखस्य भवने परमां च कोटिं यद्दर्शनं तव भवानि महाप्रभावम्। नाहं भवो न च विरिञ्चि वेदमातः कोऽन्यो हि वेत्ति चरितं तव दर्विभाव्यम्। कानि हसन्ति भुवनानि महाप्रभावे यास्मिन् भवानि रचिते रचनाकलापे। अस्माभिरत्र भुवे हरिरन्य एव दृष्टः शिवः कमलजः प्रथितप्रभावः। अन्येषु देवि भुवनेषु न सन्ति किं ते किं विद्यते विविवतं तव सुप्रभावम्। याचेऽम्बते घृमकमलं प्रणिपत्य कामम् चित्ते सदा वसतु रूपमिदं तवेतत्। नामापि वक्त्रकुहरे सततं तवैव सन्दर्शनं तव पदाम्बुजयोः सदैव। भृत्योऽयमस्ति सकलं मयि भावनीयं त्वां सामिनीति मनसा ननु चिन्तयामि। एषा वयोरविरता किल देवि भूया व्याप्तिः सदैव जननी सुतयोरिवार्ये। त्वं वेत्सि सर्वमखिलं भुवन प्रपञ्चम् सर्वज्ञता परिसमाप्तिनितान्तभूमिः। किं पामरेण जगदम्ब निवेदनीयम् यद्धुत्माचर भवानि गते विगतं स्यात्। ब्रह्मा सृजत्यवयति विष्णुरुमापतिश्च संहारकारक इयं तु जने प्रसिद्धि।
किं सत्यमेतदपि देवि तवीच्छया वै कर्तुं क्षमा वयजमे तव शक्तियुक्ता। ॐ नमो दिव्यै प्रकृत्यै च विधात्र्यै सततं नमः। कल्याण्यै कामदायै च वृद्ध्यै सिद्ध्यै नमो नमः। सच्चिदानन्दरूपिण्यै संसारारणयै नमः। पंचकृत्य विधात्र्यै ते भुवनेश्यै नमो नमः। सर्वाधिष्ठानरूपायै कूटस्थायै नमो नमः। अर्धमात्रार्थभूतायै हल्येखायै नमो नमः। ज्ञातं मयाखिलमिदं त्वयि सन्निविष्टं तत्तोऽस्य सम्भवलयावपि मातरद्य। शक्तिश्च तेष करणे विततः प्रभावा ज्ञाताधुना सकललोकमयीति नूनम्। विस्तार्य सर्वमखिलं सदसद्विकारं सन्दर्शयस्य विकलं पुरुषाय काले। तत्त्वैश्च षोडशभिरेव च सप्तभिश्च भासीन्द्रजालमिव नः किल रञ्जनाय। न त्वामृते किमपि वस्तुगतं विभाति व्याप्येव सर्वमखिलं त्वमवस्थितासि। शक्तिं विना व्यवहृतो पुरुषोऽप्यशक्तो बम्भण्यते जननि बुद्धिमता जनेन। प्रीणासि विश्वमखिलं सततं प्रभावै स्वेस्तेजसा च सकलं प्रकटीकरोषि। अस्त्येव देवि तरसा किल कल्पकाले को वेद देवि रचितं तव वैभवस्य। त्राता वयं जननि ते मधुकैटभाभ्यां लोकाश्च ते सुवितताः खलु दर्शिता वै। नीतः सुखस्य भवने परमां च कोटिं यद्दर्शनं तव भवानि महाप्रभावम्। नाहं भवो न च विरिञ्चि वेदमातः कोऽन्यो हि वेत्ति चरितं तव दर्विभाव्यम्। तानि हसन्ति भुवनानि महाप्रभावे यास्मिन् भवानि रचिते रचनाकलापे। अस्माभिरत्र भुवे हरिरन्य एव दृष्टः शिवः कमलजः प्रथितप्रभावः। अन्येषु देवि भुवनेषु न सन्ति किं ते किं विद्यदेवि विवतं तव सुप्रभावम्। याचेऽम्बतें घृमकमलं प्रणिपत्य कामं चित्ते सदा वसतु रूपमिदं तवेतत्। नामापि वक्त्रकुहरे सततं तवैव सन्दर्शनं तव पदाम्बुजयोः सदैव। भृत्योऽयमस्ति सकलं मयि भावनीयं त्वां सामिनीति मनसा ननु चिन्तयामि। एषा वयोरविरता किल देवि भूया व्याप्तिः सदैव जननी सुतयोरिवार्ये। त्वं वेत्सि सर्वमखिलं भुवन प्रपञ्चम् सर्वज्ञता परिसमाप्तिनितान्तभूमिः। किं पामरेण जगदम्ब निवेदनीयम् यद्धुत्माचर भवानि गते विगतं स्यात्। ब्रह्मा सृजत्यवयति
विष्णुरुमापतिश्च संहारकारक इयं तु जने प्रसिद्धि किं सत्यमेतदपि देवि तवीच्छया वै कर्तुं क्षमा वयजमे तव शक्तियुक्ता। ओम नमो दिव्यै प्रकृत्यै च विधात्र्यै सततं नमः कल्याण्यै कामदायै च वृद्ध्यै सिद्ध्यै नमो नमः सच्चिदानन्दरूपिण्यै संसारारणयै नमः पंचकृत्य विधात्र्यै ते भुवनेश्यै नमो नमः सर्वाधिष्ठानरूपायै कूटस्थायै नमो नमः अर्धमात्रार्थभूतायै हल्येखायै नमो नमः ज्ञातं मयाखिलमिदं त्वयि सन्निविष्टं तत्तोऽस्य सम्भवलयावपि मातरद्य शक्तिश्च तेष करणे वितत प्रभावा ज्ञाताधुना सकललोकमयीति नूनम् विस्तार्य सर्वमखिलं सदसद्विकारं सन्दर्शयस्य विकलं पुरुषाय काले तत्त्वैश्च षोडशभिरेव च सप्तभिश्च भासीन्द्रजालमिव नः किल रञ्जनाय न त्वामृते किमपि वस्तुगतं विभाति व्याप्येव सर्वमखिलं त्वमवस्थितासि शक्तिं विना व्यवहृतो पुरुषोऽप्यशक्तो बंभण्यते जननि बुद्धिमता जनेन प्रीणासि विश्वमखिलं सततं प्रभावै स्वेस्तेजसा च सकलं प्रकटीकरोषि अस्त्येव देवि तरसा किल कल्पकाले को वेद देवि रचितं तव वैभवस्य त्राता वयं जननि ते मधुकैटभाभ्यां लोकाश्च ते सुवितताः खलु दर्शिता वै नीताः सुखस्य भवने परमां च कोटिं यद्दर्शनं तव भवानि महाप्रभावम् नाहं भवो न च विरिञ्चि वेदमातः कोऽन्यो हि वेत्ति चरितं तव दर्विभाव्यम् तानि हसन्ति भुवनानि महाप्रभावे यास्मिन् भवानि रचिते रचनाकलापे अस्माभिरत्र भुवे हरिरन्य एव दृष्टः शिवः कमलजः प्रथितप्रभावः अन्येषु देवि भुवनेषु न सन्ति किं ते किं विद्यदेवि विवतं तव सुप्रभावम् याचेऽम्बतें घ्रमकमलं प्रणिपत्य कामं चित्ते सदा वसतु रूपमिदं तवेतत् नामापि वक्त्रकुहरे सततं तवैव सन्दर्शनं तव पदाम्बुजयोः सदैव भृत्योऽयमस्ति सकलं मयि भावनीयं त्वां सामिनीति मनसा ननु चिन्तयामि एषा वयोरविरता किल देवि भूया व्याप्तिः सदैव जननी सुतयोरिवार्ये त्वं वेत्सि सर्वमखिलं भुवन प्रपञ्चं सर्वज्ञता परिसमाप्तिनितान्तभूमिः किं पामरेण जगदम्ब निवेदनीयम्
यद्धुत्माचर भवानि गते विगतं स्यात् ब्रह्मा सृजत्यवयति विष्णुरुमापतिश्च संहारकारक इयं तु जने प्रसिद्धि किं सत्यमेतदपि देवि तवीच्छया वै कर्तुं क्षमा वयजमे तव शक्तियुक्ता। ॐ नमो दिव्य प्रकृत्यै च विधात्र्यै सततं नमः कल्याण्यै कामदायै च वृद्ध्यै सिद्ध्यै नमो नमः सच्चिदानन्दरूपिण्यै संसारारणयै नमः पंचकृत्य विधात्र्यै ते भुवनेश्यै नमो नमः सर्वाधिष्ठानरूपायै कूटस्थायै नमो नमः अर्धमात्रार्थभूतायै हल्येखायै नमो नमः ज्ञातं मयाखिलमिदं त्वयि सन्निविष्टं तत्तोऽस्य सम्भवलयावपि मातरद्य शक्तिश्च तेष करणे वितत प्रभावा ज्ञाताधुना सकललोकमयीति नूनम् विस्तार्य सर्वमखिलं सदसद्विकारं सन्दर्शयस्य विकलं पुरुषाय काले तत्त्वैश्च षोडशभिरेव च सप्तभिश्च भासीन्द्रजालमिव नः किल रञ्जनाय न त्वामृते किमपि वस्तुगतं विभाति व्याप्येव सर्वमखिलं त्वमवस्थितासि शक्तिं विना व्यवहृतो पुरुषोऽप्यशक्तो बंभण्यते जननि बुद्धिमता जनेन प्रीणासि विश्वमखिलं सततं प्रभावै स्वेस्तेजसा च सकलं प्रकटीकरोषि अस्त्येव देवि तरसा किल कल्पकाले को वेद देवि रचितं तव वैभवस्य त्राता वयं जननि ते मधुकैटभाभ्याम् लोकाश्च ते सुवितताः खलु दर्शिता वै नीताः सुखस्य भवने परमां च कोटिं यद्दर्शनं तव भवानि महाप्रभावम् नाहं भवो न च विरिञ्चि वेदमातः कोऽन्यो हि वेत्ति चरितं तव दर्विभाव्यम् कानि हसन्ति भुवनानि महाप्रभावे यास्मिन् भवानि रचिते रचनाकलापे अस्माभिरत्र भुवे हरिरन्य एव दृष्टः शिवः कमलजः प्रथितप्रभावः अन्येषु देवि भुवनेषु न सन्ति किं ते किं विद्यते विवतं तव सुप्रभावम् याचेऽम्बतें घृमकमलं प्रणिपत्य कामम् चित्ते सदा वसतु रूपमिदं तवेतत् नामापि वक्त्रकुहरे सततं तवैव सन्दर्शनं तव पदाम्बुजयोः सदैव भृत्योऽयमस्ति सकलं मयि भावनीयं त्वां सामिनीति मनसा ननु चिन्तयामि एषा वयोरविरता किल देवि भूया व्याप्तिः सदैव जननी सुतयोरिवार्ये त्वं वेत्सि सर्वमखिलं भुवन प्रपञ्चम् सर्वज्ञता परिसमाप्त
भाति नितान्तभूमिः किं पामरेण जगदम्ब निवेदनीयम् यद्धुत्माचर भवानि गते विगतं स्यात् ब्रह्मा सृजत्यवयति विष्णुरुमापतिश्च संहारकारक इयं तु जने प्रसिद्धि किं सत्यमेतदपि देवि तवीच्छया वै कर्तुं क्षमा वयजमे तव शक्तियुक्ता। ॐ नमो दिव्यै प्रकृत्यै च विधात्र्यै सततं नमः कल्याण्यै कामदायै च वृद्ध्यै सिद्ध्यै नमो नमः सच्चिदानन्दरूपिण्यै संसारारणयै नमः पंचकृत्य विधात्र्यै ते भुवनेश्यै नमो नमः सर्वाधिष्ठानरूपायै कूटस्थायै नमो नमः अर्धमात्रार्थभूतायै हल्येखायै नमो नमः ज्ञातं मयाखिलमिदं त्वयि सन्निविष्टम् तत्तोऽस्य सम्भवलयावपि मातरद्य शक्तिश्च तेष करणे वितत प्रभावा ज्ञाताधुना सकललोकमयीति नूनम् विस्तार्य सर्वमखिलं सदसद्विकारं सन्दर्शयस्य विकलं पुरुषाय काले तत्प्रेष्ठ षोडशभिरेव च सप्तभिश्च भासीन्द्रजालमिव नः किल रञ्जनाय न त्वामृते किमपि वस्तुगतं विभाति व्याप्येव सर्वमखिलं त्वमवस्थितासि शक्तिं विना व्यवहृतो पुरुषोऽप्यशक्तो बंभण्यते जननि बुद्धिमता जनेन प्रीणासि विश्वमखिलं सततं प्रभावे स्वेस्तेजसा च सकलं प्रकटीकरोषि अस्त्येव देवि तरसा किल कल्पकाले को वेद देवि रचितं तव वैभवस्य त्राता वयं जननि ते मधुकैटभाभ्याम् लोकाश्च ते सुवितताः खलु दर्शिता वै नीताः सुखस्य भवने परमां च कोटिं यद्दर्शनं तव भवानि महाप्रभावम् नाहं भवो न च विरिञ्चि वेदमातः कोऽन्यो हि वेत्ति चरितं तव दर्विभाव्यम् कानि हसन्ति भुवनानि महाप्रभावे यास्मिन् भवानि रचिते रचनाकलापे अस्माभिरत्र भुवे हरिरन्य एव दृष्टः शिवः कमलजः प्रथितप्रभावः अन्येषु देवि भुवनेषु न सन्ति किं ते किं विद्यदेवि विवतं तव सुप्रभावम् याचेऽम्बतें घृमकमलं प्रणिपत्य कामं चित्ते सदा वसतु रूपमिदं तवेतत् नामापि वक्त्रकुहरे सततं तवैव सन्दर्शनं तव पदाम्बुजयोः सदैव भृत्योऽयमस्ति सकलं मयि भावनीयम् त्वां सामिनीति मनसा ननु चिन्तयामि एषा वयोरविरता किल देवि भूया व्याप्तिः सदैव जननी सुतयोरिवार्ये
त्वं वेत्सि सर्वमखिलं भुवन प्रपञ्चं सर्वज्ञता परिसमाप्तिनितान्तभूमिः किं पामरेण जगदम्ब निवेदनीयम् यद्धुत्माचर भवानि गते विगतं स्यात् ब्रह्मा सृजत्यवयति विष्णुरुमापतिश्च संहारकारक इयं तु जने प्रसिद्धि किं सत्यमेतदपि देवि तवीच्छया वै कर्तुं क्षमा वयजमे तव शक्तियुक्ता। ॐ नमो दिव्यै प्रकृत्यै च विधात्र्यै सततं नमः कल्याण्यै कामदायै च वृद्ध्यै सिद्ध्यै नमो नमः सच्चिदानन्दरूपिण्यै संसारारणयै नमः पंचकृत्य विधात्र्यै ते भुवनेश्यै नमो नमः सर्वाधिष्ठानरूपायै कूटस्थायै नमो नमः अर्धमात्रार्थभूतायै हल्येखायै नमो नमः ज्ञातं मयाखिलमिदं त्वयि सन्निविष्टम् तत्तोऽस्य सम्भवलयावपि मातरद्य शक्तिश्च तेष करणे वितत प्रभावा ज्ञाताधुना सकललोकमयीति नूनम् विस्तार्य सर्वमखिलं सदसद्विकारम् सन्दर्शयस्य विकलं पुरुषाय काले तत्त्वैश्च षोडशभिरेव च सप्तभिश्च भासीन्द्रजालमिव नः किल रञ्जनाय न त्वामृते किमपि वस्तुगतं विभाति व्याप्येव सर्वमखिलं त्वमवस्थितासि शक्तिं विना व्यवहृतो पुरुषोऽप्यशक्तो बंभण्यते जननि बुद्धिमता जनेन प्रीणासि विश्वमखिलं सततं प्रभावे स्वेस्तेजसा च सकलं प्रकटीकरोषि अस्त्येव देवि तरसा किल कल्पकाले को वेद देवि रचितं तव वैभवस्य त्राता वयं जननि ते मधुकैटभाभ्याम् लोकाश्च ते सुवितताः खलु दर्शिता वै नीताः सुखस्य भवने परमां च कोटिं यद्दर्शनं तव भवानि महाप्रभावम् नाहं भवो न च विरिञ्चि वेदमातः कोऽन्यो हि वेत्ति चरितं तव दर्विभाव्यम् तानि हसन्ति भुवनानि महाप्रभावे यास्मिन् भवानि रचिते रचनाकलापे अस्माभिरत्र भुवे हरिरन्य एव दृष्टः शिवः कमलजः प्रथितप्रभावः अन्येषु देवि भुवनेषु न सन्ति किं ते किं विद्यदेवि विवतं तव सुप्रभावम् याचेऽम्बतें घृमकमलं प्रणिपत्य कामम् चित्ते सदा वसतु रूपमिदं तवेतत् नामापि वक्त्रकुहरे सततं तवैव सन्दर्शनं तव पदाम्बुजयोः सदैव भृत्योऽयमस्ति सकलं मयि भावनीयं त्वां सामिनीति मनसा ननु चिन्तयामि एषा वयो रविरता किल देवि भूया
व्याप्तिः सदैव जननी सुतयोरिवार्ये त्वं वेत्सि सर्वमखिलं भुवनप्रपञ्चं सर्वज्ञता परिसमाप्तिनितान्तभूमिः किं पामरेण जगदम्ब निवेदनीयम् यद्धुत्माचर भवानि गते विगतं स्यात् ब्रह्मा सृजत्यवयति विष्णुरुमापतिश्च संहारकारक इयं तु जने प्रसिद्धिः किं सत्यमेतदपि देवि तवीच्छया वै कर्तुं क्षमा वयजमे तव शक्तियुक्ता। ॐ नमो दिव्यै प्रकृत्यै च विधात्र्यै सततं नमः कल्याण्यै कामदायै च वृद्ध्यै सिद्ध्यै नमो नमः सच्चिदानन्दरूपिण्यै संसारारणयै नमः पंचकृत्य विधात्र्यै ते भुवनेश्यै नमो नमः सर्वाधिष्ठानरूपायै कूटस्थायै नमो नमः अर्धमात्रार्थभूतायै हल्येखायै नमो नमः ज्ञातं मयाखिलमिदं त्वयि सन्निविष्टं तत्तोऽस्य सम्भवलयावपि मातरद्य शक्तिश्च तेष करणे वितत प्रभावा ज्ञाताधुना सकललोकमयीति नूनम् विस्तार्य सर्वमखिलं सदसद्विकारं सन्दर्शयस्य विकलं पुरुषाय काले तत्त्वैश्च षोडशभिरेव च सप्तभिश्च भासीन्द्रजालमिव नः किल रञ्जनाय न त्वामृते किमपि वस्तुगतं विभाति व्याप्येव सर्वमखिलं त्वमवस्थितासि शक्तिं विना व्यवहृतो पुरुषोऽप्यशक्तो बंभण्यते जननि बुद्धिमता जनेन प्रीणासि विश्वमखिलं सततं प्रभावै स्वेस्तेजसा च सकलं प्रकटीकरोषि अस्त्येव देवि तरसा किल कल्पकाले को वेद देवि रचितं तव वैभवस्य त्राता वयं जननि ते मधुकैटभाभ्याम् लोकाश्च ते सुवितताः खलु दर्शिता वै नीताः सुखस्य भवने परमां च कोटिं यद्दर्शनं तव भवानि महाप्रभावम् नाहं भवो न च विरिञ्चि वेदमातः कोऽन्यो हि वेत्ति चरितं तव दर्विभाव्यम् तानि हसन्ति भुवनानि महाप्रभावे यास्मिन् भवानि रचिते रचनाकलापे अस्माभिरत्र भुवे हरिरन्य एव दृष्टः शिवः कमलजः प्रथितप्रभावः अन्येषु देवि भुवनेषु न सन्ति किं ते किं विद्यदेवि विवतं तव सुप्रभावम् याचेऽम्बतें घृमकमलं प्रणिपत्य कामम् चित्ते सदा वसतु रूपमिदं तवेतत् नामापि वक्त्रकुहरे सततं तवैव सन्दर्शनं तव पदाम्बुजयोः सदैव भृत्योऽयमस्ति सकलं मयि भावनीयम्
त्वां सामिनीति मनसा ननु चिन्तयामि। एषा वयोरविरता किल देवि भूया, व्याप्तिः सदैव जननी सुतयोरिवार्ये। त्वं वेत्सि सर्वमखिलं भुवन प्रपञ्चम्, सर्वज्ञता परिसमाप्तिनितान्तभूमिः। किं पामरेण जगदम्ब निवेदनीयम्, यद्धुत्माचर भवानि गते विगतं स्यात्। ब्रह्मा सृजत्यवयति विष्णुरुमापतिश्च, संहारकारक इयं तु जने प्रसिद्धिः। किं सत्यमेतदपि देवि तवेच्छया वै, कर्तुं क्षमा वयजमे तव शक्तियुक्ता। ॐ नमो दिव्यै प्रकृत्यै च विधात्र्यै सततं नमः। कल्याण्यै कामदायै च वृद्ध्यै सिद्ध्यै नमो नमः। सच्चिदानन्दरूपिण्यै संसारारणयै नमः। पंचकृत्य विधात्र्यै ते भुवनेश्यै नमो नमः। सर्वाधिष्ठानरूपायै कूटस्थायै नमो नमः। अर्धमात्रार्थभूतायै हल्येखायै नमो नमः। ज्ञातं मयाखिलमिदं त्वयि सन्निविष्टम्, तत्तोऽस्य सम्भवलयावपि मातरद्य। शक्तिश्च तेऽस्य करणे विततः प्रभावा, ज्ञाताधुना सकललोकमयीति नूनम्। विस्तार्य सर्वमखिलं सदसद्विकारं, सन्दर्शयस्य विकलं पुरुषाय काले। तत्त्वैश्च षोडशभिरेव च सप्तभिश्च, भासीन्द्रजालमिव नः किल रञ्जनाय। न त्वामृते किमपि वस्तुगतं विभाति, व्याप्येव सर्वमखिलं त्वमवस्थितासि। शक्तिं विना व्यवहृतो पुरुषोऽप्यशक्तो, बम्भण्यते जननि बुद्धिमता जनेन। प्रीणासि विश्वमखिलं सततं प्रभावै, स्वेस्तेजसा च सकलं प्रकटीकरोषि। अस्त्येव देवि तरसा किल कल्पकाले, को वेद देवि रचितं तव वैभवस्य। त्राता वयं जननि ते मधुकैटभाभ्याम्, लोकाश्च ते सुवितताः खलु दर्शिता वै। नीतः सुखस्य भवने परमां च कोटिं, यद्दर्शनं तव भवानि महाप्रभावम्। नाहं भवो न च विरिञ्चि वेदमातः, कोऽन्यो हि वेत्ति चरितं तव दर्विभाव्यम्। कानि हसन्ति भुवनानि महाप्रभावे, यास्मिन् भवानि रचिते रचनाकलापे। अस्माभिरत्र भुवे हरिरन्य एव, दृष्टः शिवः कमलजः प्रथितप्रभावः। अन्येषु देवि भुवनेषु न सन्ति किं ते, किं विद्यदेवि विवतं तव सुप्रभावम्। याचेऽम्बतें घृमकमलं प्रणिपत्य कामं, चित्ते सदा वसतु रूपमिदं तवेतत्। नामापि वक्त्रकुहरे सततं तवैव,
सन्दर्शनं तव पदाम्बुजयोः सदैव भृत्योऽयमस्ति सकलं मयि भावनीयम् त्वां सामिनीति मनसा ननु चिन्तयामि एषा वयोरविरता किल देवि भूया व्याप्तिः सदैव जननी सुतयोरिवार्ये त्वं वेत्सि सर्वमखिलं भुवनप्रपञ्चम् सर्वज्ञता परिसमाप्तिनितान्तभूमिः किं पामरेण जगदम्ब निवेदनीयम् यद्धुत्माचर भवानि गते विगतं स्यात् ब्रह्मा सृजत्यवयति विष्णुरुमापतिश्च संहारकारक इयं तु जने प्रसिद्धिः किं सत्यमेतदपि देवि तवेच्छया वै कर्तुं क्षमा वयज मे तव शक्तियुक्ता